నేటి తంత్రం యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం. ఈరోజు శుక్రవారం రోజు శ్రీ మహాలక్ష్మి యొక్క మూలమంత్రాన్ని పఠిద్దాం. మహాలక్ష్మి కృపాకటాక్షాలకు పాత్రులు. ఓం శ్రీం మహాలక్ష్మి సర్వసంపదాం దేహి మే సకలైశ్వర్యం దేహి శ్రీం నమః. ఓం శ్రీం మహాలక్ష్మి సర్వసంపదాం దేహి మే सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः. ओं श्रीं महालक्ष्मी सर्वसंपदां देहि मे सकलैश्वर्यं देहि
श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः। ॐ श्रीं महालक्ष्मी सर्वसम्पदां देहि मे सकलैश्वर्यं देहि श्रीं नमः।